माण्हू बेड़ियूं पायो सीस सहायो बीठा आहिनि। भाड़ी माण्हू दीदी माण्हू बिजड़ा माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। भाड़ी माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। सूरह माण्हू बेड़ियूं पायो सूरह माण्हू बेड़ियूं पायो सीस सहायो बीठा आहिनि। बिजड़ा माण्हू दीदी माण्हू भाड़ी माण्हू अञा त घणा कुझु चवणा हुआ। हल्का माण्हू ककरनि वांगुरु चोट चढ़ी गजकारूं कनि। हल्का माण्हू ककरनि वांगुरु चोट चढ़ी गजकारूं कनि। पर गोरा माण्हू जबलनि वांगुरु साह सुकायो बीठा आहिनि। सूरह माण्हू बेड़ियूं पायो सीस सहायो बीठा आहिनि। बिजड़ा माण्हू हल्का माण्हू ककरनि वांगुरु चोट चढ़ी गजकारूं कनि। हल्का माण्हू ककरनि वांगुरु चोट चढ़ी गजकारूं कनि। पर गोरा माण्हू जबलनि वांगुरु साह सुकायो बीठा आहिनि। बिजड़ा माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। दीदी माण्हू बिजड़ा माण्हू भाड़ी माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। रहज़न माण्हू बगड़नि वांगुरु टोलियूं ठाहे रोकिन राहूं। रहज़न माण्हू बगड़नि वांगुरु टोलियूं ठाहे रोकिन राहूं। पर रहबर माण्हू हथ में ढाको नेण विछायो बीठा आहिनि। सूरह माण्हू बेड़ियूं पायो सीस सहायो बीठा आहिनि। भाड़ी माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। सियाणा माण्हू सभु कुझु सम्झो वात सिबायो बीठा आहिनि। कूड़ा माण्हू कूड़ निसोरो ईंदड़ वींदड़ खे आछिन। कूड़ा माण्हू कूड़ निसोरो ईंदड़ वींदड़ खे आछिन। सच्चा माण्हू 16 आना सच लिकायो बीठा आहिनि। कूड़ा माण्हू कूड़ निसोरो ईंदड़ वींदड़ खे आछिन। पर सच्चा माण्हू 16 आना सच लिकायो बीठा आहिनि। बिजड़ा माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। सूरह माण्हू बेड़ियूं पायो सीस सहायो बीठा आहिनि। बिजड़ा माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। बिजड़ा माण्हू भाड़े ते जल्लाद घुरायो बीठा आहिनि। महिरबानी।